तो सबको के जोहार और नमस्कार। जैसे कि आज हमें आ ही उनके मनोज मुंडा भाई के रिया, जे कि बटाईगोल के रहन और जे विसर्जन के दिन में जे मतलब कि एगो बहुत बड़का जे घटना घट जा रहे से घटना में जे आदमी मन बोहा जात रहे से कि हम के मनोज भाई को बहुत सारा आदमी मन के जान के बचा है। जैसे कि उ तो बताते कि 7 जन के तो उ तो जे मेन बहाव रहे हुआ से निकला और बाकी जे आदमी मन बाइक इन्हें छेका जा रहे बीचे नदी में, हुआ से भी कम से कम 50 से 60 आदमी के वो तो वहाँ से रेस्क्यू करके निकला है। तो आज के दिन कर उ जे इ पूरा साल कर अगर हम कहते हैं सबसे मेन रियल हीरो तो हम के मनोज भाई है के। और हमें यह चाहिला कि मनोज भाई जैसे जैसे उन के मतलब साहस है, जैसे उन के क्षमता है, कुछ अगर सब पर ही रहो। अगर मनोज भाई जैसे अगर उस दिन और भी अगर 10-15 लड़का मन रहता है शायद और भी बहुत सारा जान मन हमें बचा सकती। तो हमें जितना भी हमें कर उत्तर बंगाल चा श्रमिक संगठन का जितना भी सदस्य मन है, पूरा संगठन बदले हमें मनोज भाई के इकर लगे सलाम देविला और हमें ये भी कोशिश करेला कि मनोज भाई के काम के सरकार प्रशासन अप्रिशिएट करो, उनकर काम के सम्मान दो और मनोज भाई जैसे और भी जेमन आए उ मन के काम के भी सम्मान दो। तो सबको जोहार और नमस्कार। रेस्क्यू के टाइम में आपको कुछ चोट वगैरह लगे था या कुछ हुआ था आपके साथ? हाँ, मेरा जिस टाइम हम आदमी सबको निकाल रहे थे तब नीचे से पत्थर बह के आके पैर में लग रहा था। कहाँ पे आप दिखा सकेंगे? तो मेरा तो इस तरीके का चोट सह कर भी उन्होंने बहुत सारे लोगों का जान बचाया। तो आप देख सकते हैं जहाँ पे आदमी, हज़ारों आदमी अपना अपना जान बचा के नदी से दूर जा रहे थे, वहीं पे मनोज मुंडा जाके बहुत सारे बच्चों के, बहुत सारे व्यक्ति को वहाँ से रेस्क्यू करने में सहायता कर रहे थे प्रशासन के। तो मैं दिल से उनको धन्यवाद कहना चाहता हूँ।